पकलू भाई, अब ये दे मस्त सब लइका मन के स्कूल खुल गे जी। अब लइका मन के स्कूल खुले हे त मैं का करंव भाई, अब हमन ह अपन स्कूल जाए के समय म साले ला खेत डहर कुकुर बरोबर छुछुआन। मैं ये बोलत रहेंव भाई पकलू, जब मोर जमाना म स्कूल नइ जात रहेंव ना, त मोर इहाँ बड़का दाई ह स्कूल अतका सुतिया ला धर के कुदात जाए। ओ तो कुछु नो हरे भाई कढ़ी, जब मैं स्कूल नइ जात रहेंव ना, त मोर इहाँ मोर डोकरा ह दिन भर दुवारी म हंसिया ल धर के बइठे रहे साले ला। कुछु बोल भाई पकलू, लेकिन स्कूल जमाना ह ना एक नंबर रहिस हे भाई। तैं 100 टक्का सही बोले भाई कढ़ी। ए दाई छोड़ ना वो, मैं स्कूल फिस्कूल नइ जावंव, मोला झिकत रहने करथस वो, छोड़ दे वो मोर दाई, छोड़ दे वो। चुप रोगहा, नहीं तो तोला स्कूल जाबे कतेक दुख लगत हे, हैं? कस भौजी, ये सारा बन ठुल्लू का कहाँ झिकत लेगत हस तो? मैं ह टुरा का स्कूल म भर्ती कराए बर लेगत हंव जी, लेकिन ये रोगहा नीतो ह जाबेच नइ करंव बोलत हे। का झिकत लेगत हस भौजी, बने सुटिया सुटिया मार सारा नीतो ला, कइसे नइ जाही स्कूल तहाँ देखबे। ए, छोड़ ना वो दाई, मोला अभी ले स्कूल काहे लेगत हस तो? अभी नइ लेगही त सारे तो तोर चार ठे लइका होए के बाद लेगही का बे? चल रे बेटा स्कूल चल रे, मस्त पढ़बे लिखबे तहाँ बड़े वाला डॉक्टर बनबे जी। भौजी एकदम सही बोलत हे रे चिंटू, चल रे स्कूल चल रे। चुप सारा होवा, मैं स्कूल नइ जांव, तुंहर का गाल फटत हे वय। कस रे पकलू, ये सारा बन ठुल्लू बुर के ह तो भारी बेर्रा हे रे। मोर गाल ह फटत हे रे सारा बन ठुल्लू बुर के, देखत हस, झिकत झिकत ले भौजी के पसीना छूट गे। चल रे बेटा स्कूल चल रे, बात का मार रे बेटा, चल चल चल। ए, मैं नइ जावंव दाई स्कूल फिस्कूल हो, मत भेजना वो। ए, कस रे कढ़ी, जा तो बेर्रा रोगहा का स्कूल म फेंक के आबे। ले हाँ भौजी, त जा, त ए टुरा का कौन सा क्लास म भर्ती करना हे भौजी? ए रोगहा ल कुछु नइ आय, निमगा गधा हे गधा। एला ना पहली क्लास म फेंक के आबे रोगहा नीतो ला। चल जात रे पकलू, सारा के गोड़ाई कति ल धर के लेगा। ए दाई, देख ना वो, ए सारा मन कति मोला धर के लेगत हे वो। चुप बे सारा फोंगरा, ज्यादा चिल्लाबे ना, तई मेर धर के पटकहूं बता देथंव। दाई वो, मोला कोई तो बचावा वो। अरे, ये किसका लइका है रे भाई? स्कूल गाते गाते ला रहे हो। नमस्ते सर, नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। ये किसका लइका है? स्कूल गाते गाते ला रहे हो। ये ह अपन दाई के लइका हे सर, एला भर्ती करावे ला आए हन इहाँ ला। ए, नीचे उतारो न बे सारा होवा। बच्चे को नीचे उतारो ना जी, आप स्कूल में आ चुके हो अभी आप। हाँ सर, ये दे उतारन चल रहा है, पकलू नीचे रख तो सारा नीतो का। कस जी बच्चे, क्या नाम है आपका और क्या क्या जानते हो? एखर नाम चिंटू हे सर, अउ ये सारा नीतो ह ना बके भर ला जानथे एक नंबर के। तो इसको भर्ती कराना है जी, कौन सी क्लास में कराना है? एखर दाई ह तो पहली क्लास में फेंक के आए ल कहिस सर, कुछु तो नइ जाने सारा भोकवा ह। चलो अब जाओ जी, आप लोग का काम हो जाएगा। ए, मोर बात ला सुन ना सर, बने टुरा का पढ़ा लिखा के डॉक्टर बनाना हे, डॉक्टर। हम कोशिश करेंगे ना बाबू, अब हमारे ऊपर नहीं है ना, इस बच्चे के ऊपर है। जादा एती करही ना सर, ह तो सारा नीतो ला सुटियाबे, तेला जानथंव मैं। चलो आप लोग जाओ, आप लोग का काम हो गया। मैं बोलत रहेंव सर, बढ़िया एला पढ़ा लिखा त तुंहरे स्कूल के नाम रोशन होही जी, अउ तुंहरो नाम रोशन होही त हमर गाँव के नाम रोशन होही। ठीक है ना जी, हमारे स्कूल में अच्छे अच्छे मैडम हैं, अच्छे से पढ़ाएंगे इसको। त ले सर, हमन जात हवन।